चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। गुस्सा मत कर जी, हपट गे रेहेंव। चल तोर पार्लर लेगत हंव, बढ़िया ना वहाँ से मेकअप करा के आबो। सच में जी? हाँ जी। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। ए जी सुन ना, तोर मेकअप के करत ले मैं थोड़ा सा बाहर से आत हंव। हाँ, ठीक हे। तोर बर मया मोला भारी हे। बाबू। आ गेस तोर चुड़ैलिन डौकी ल छोड़ के? हाँ यार, वो बहाना से ना पार्लर छोड़ के आ गेंव। अब 2-3 घंटा तक हमन बिंदास हन, कोई हमन ला डिस्टर्ब नइ करे। तोर ही टैलेंट में फिदा हंव जी। दीवाना हो गे रे, दीवाना हो गे रे दिल। अरे, 2 घंटा हो गे जी, चल मैं जात हंव। हाँ। You very चालाक ब्रो। हो गे madam. Thank you sir. Welcome. चल जी। क्या बात है सर। तोला ना 2 दिन बाद अउ पार्लर लाहूं। हाँ जी। हाँ, बैड मुंडा, सब बोले मुझे रैप गुंडा, हैरान परे।